ओ मेरी तेरी नेईं होनी बनी, रोज स्यापा जफ्फिया दा। ओ मेरी तेरी नेईं होनी बनी, रोज स्यापा जफ्फिया दा। देसी कम्म न, देसी डोगरे, देसी कनका दा फुलका होऐ ते मैदे दा फुलका थोड़े मिली सकदा ऐ। एह् चीज होऐ, पित्तली बाजे बड़े बड़े मैंह्गे न महाराज, एह्दे कन्नै थोड़े मिली सकदे। जी, जी, जी। अस डोगरे लोक। नमस्कार, प्रदीप शर्मा यूट्यूब जर्नलिस्ट, तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। ते साथियो, में हां तुं'दा अपना दोस्त प्रदीप शर्मा। ते साढ़ी म्हेशा गै कोशश रौंह्दी ऐ कि अस अपना जेह्ड़ा साढ़ा डोगरा कल्चर ऐ, उसी अस प्रमोट करचै। तुसेंगी असें डोगरा कल्चर च ब्याह् किस चाल्ली होंदे न, ओह् बी तुसेंगी दस्सेआ, कुड़ियें दे ब्याह् कि'यां होंदे, मुड़ें दे ब्याह् कि'यां होंदे, केह्ड़ी केह्ड़ियां उत्थै जेह्ड़ियां रीति रवाज कीते जंदे। ते साढ़ी कोशश ऐ कि अस जेह्ड़ा साढ़ा कल्चर ऐ, ओह् कल्चर साढ़ा अग्गें कि'यां बधी सकै। ते एह् न साढ़े जेह्ड़े बीन बाजा, एह् बी इक डोगरा जेह्ड़ा कल्चर च ब्याह् होंदा, ओह्दा बड़ा म्हत्तवपूर्ण अंग ऐ एह् बी। ते तुस दिक्खा दे ओ, की के एह् देसी बाजा ऐ। अस दिक्खने आं अजकल जेह्ड़े ब्याहें शादियें च पित्तल दे बड़े बड़े बाजे औंदे, लेकिन तुस दिक्खा दे ओ कुतै ना कुतै जेह्ड़ी साढ़ी परानी बरासत ऐ, जेह्ड़ी साढ़े जेह्ड़े शादी ब्याह् बिच जेह्ड़े ढोल बाजे दा इस्तेमाल होंदा हा, छोटी छोटियां पीपनियां जेह्ड़ियां बजदियां हियां, ओह् अज्ज बी इ'नें संभाली दियां न। आओ इं'दे कन्नै गल्ल कराने आं। ते अगर इस टीमा दी अस गल्ल करचै, इं'दे जेह्ड़े इस टीम दे पूरी जेह्ड़ी मैनेजमेंट करदे न, ओह् न कृष्ण लाल जी होर। जी, सारें कोला पैह्लें थुआढ़ा स्वागत ऐ जी। चलो ठीक ऐ, में कृष्ण लाल बोला ना सर। जी, जी। अस 15 सालें दा बाजा लगे हे बजान, ते हून 68 साल उम्र ऐ इसलै साढ़ी। जी, जी। तो साढ़ा बैंड जेह्ड़ा चलदा ही रौंह्दा ऐ। जी, जी। ते अगर गल्ल करचै अस, केह् खासियत ऐ थुआढ़े, अस बैंड बाजे दी अगर गल्ल करचै, की के अजकल दे पित्तल दे बड़े बड़े बाजे आई दे, बिल्कुल, बिल्कुल। ते तुस अज्ज बी जेह्ड़ा ऐ, इसी आखदे केह् न सारें कोला पैह्लें इस बाजे? असी यार टोटा आखदे। टोटा आखदे। टोटा और बीन। जी, जी, जी। हां, देसी बाजा, देसी। एह् लकड़ी दा गै सारा बने दा ऐ? लकड़ी दा, लकड़ी दा, लकड़ी दा। जी, जी। हां जी, हां जी। ते तुस सारें कोला पैह्लें ते केह् सनागो, की के थुआढ़े जिस बेल्लै कुतै शादी ब्याह् होंदे, तुस आपे गै गांदे ओ, बजांदे ओ। बिल्कुल, बिल्कुल। ते अस चाह्न्ने आं कि साढ़े जिन्ने बी श्रोता तुसेंगी दिक्खा दे न, ते तुस कुछ उ'नेंगी कुछ गाइयै बी और बजाइयै सनाओ। ठीक ऐ सर, ठीक ऐ, ठीक ऐ। फे गली गली बनजारा फिरदा, ओ बाज मार लैनी आं भला, ए तेरी सौ बाज मार लैनी आं भला। सस्सू कोला चोरिया, ननानू कोला चोरिया, ओ बंगा में लेइयां छड़ा, ए तेरी सौ बंगा में लेइयां छड़ा। सस्स नेईं ओ बोलदी ते नंद गप्पे तोलदी, आपे में लेइयां छड़ा, ए तेरी सौ आपे में लेइयां छड़ा। ए बाहरों आया माहिया हसदा ते खेडदा, भाई माऊ प्यो दित्ता ई बगा, ए तेरी सौ माऊ प्यो दित्ता ई बगा। ए अंदर बड़ेआ रंगील डंडा पाड़ेआ, ओ पन्नी सुट्टी चूड़े वाली बांह, ए तेरी सौ पन्नी सुट्टी चूड़े वाली बांह। ओ बल्ले, ए चुन चुन बंगा में ते गोदी बिच पानी आं, भाई रोन में तो थम्मेआ नी जा, ए तेरी सौ रोन में तो थम्मेआ नी जा। कोठे पर हाकां पेई मारनी ओ, दस्सो मेरे पेकियां दा राह्। ओए सोहणेओ, दस्सो मेरे पेकियां दा राह्। इधर कनकां, उधर कनकां, बिच बिच पेकियां दा राह्। ओए सोहणिये, बिच बिच पेकियां दा राह्। पर चढ़ के बाजा पिया मारदा, ओए आनी के रोटियां पका, ओए सोहणिये, आनी के रोटियां पका। ओ बल्ले, मेरियां हे पक्कियां, तुसां नेईं ओ खानियां, भाई अम्मा दियां पक्कियां खा। ओए सोहणेआ, अम्मा दियां पक्कियां खा। ओ बल्ले, अम्मा दियां पक्कियां बथेरे चिर खादियां, ओ तेरियें दा रेही गेआ चाऽ। ओए सोहणिये, तेरियें दा रेही गेआ चाऽ। ए तुस साढ़े आई जाओ, बेड़े बूटा कत्थिया दा। ए तुस साढ़े आई जाओ, बेड़े बूटा ई कत्थिया दा। बेड़े बूटा कत्थिया दा, बेड़े बूटा कत्थिया दा, बेड़े बूटा कत्थिया दा, बेड़े बूटा कत्थिया दा। तुस साढ़े आई जाओ, टोडा खलागे मक्किया दा। ते तुस साढ़े आई जाओ, टोडा खलागे मक्किया दा। तुस साढ़े आई जाओ, बेड़े बूटा ई चक्किया दा। ए तुस साढ़े आई जाओ, बेड़े बूटा कत्थिया दा। बल्ले, तुस साढ़े आई जाओ, गलास पलागे लस्सिया दा। ए तुस साढ़े आई जाओ, गलास पलागे लस्सिया दा। ओ बल्ले, तुस साढ़े आई जाओ, टोडा खलागे मक्किया दा। ए तुस साढ़े आई जाओ, टोडा खलागे मक्किया दा। ए तुस साढ़े आई जाओ, बेड़े बूटा कत्थिया दा। ए तुस साढ़े आई जाओ, बेड़े बूटा कत्थिया दा। ओ बल्ले, ओ मेरी तेरी नेईं होनी बनी, रोज स्यापा जफ्फिया दा। ओ मेरी तेरी नेईं होनी बनी, रोज स्यापा जफ्फिया दा। बहुत बढ़िया जी। ते तुसें डोगरा कल्चर दी असेंगी अज्ज रूबरू करवाया, साढ़े जिन्ने बी श्रोता तुसेंगी दिक्खा दे न। बिल्कुल। ते अस एह् बी आखगे कि तुस अपना जेह्ड़ा परिचे बी देओ सारें गी, कुत्थुआं दे रौह्ने आह्ले ओ, ते कुतै बी डोगरा ब्याह् शादी इत्थै होंदी ऐ, थुआढ़े कन्नै अगर उ'नें संपर्क करना होऐ ते कि'यां करी सकदे न? संपर्क इ'यै, अस मलैह्ड़ रौह्ने आं। जी, जी। ते साढ़ा फोन नंबर 919564327। थुआढ़े इस नंबर पर थुआढ़े कन्नै संपर्क करी सकदे? बिल्कुल, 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 जी, बिल्कुल, जी। हां। ते होर तुस केह् सनेहा देना चांह्दे ओ, जिन्ने बी श्रोता तुसेंगी साढ़े राहें दिक्खा दे न, केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस? असें कोई सनेहा निं ऐ, खुशी ऐ, होर केह् ऐ, खुशी गै होंदी ऐ, होर केह् होंदा ऐ? जी, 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 जी। बाकी कुछ निं। ते किन्ने थुआढ़े कन्नै, जेह्ड़े थुआढ़े कन्नै किन्ने टीम ऐ थुआढ़ी, किन्ने बंदे दी पंज टीम? बंदे दी टीम ऐ। जी, जी, जी। पंज बंदे दी टीम ऐ। बंदे दी टीम ऐ। ते अस आखगे, दिक्खो, एह् तुसें अज्ज अस डोगरा कल्चर च किस तरह कन्नै जेह्ड़ा ब्याह् शादियां होंदियां दिक्खा दे तुस, की के एह् चीजां जेह्ड़ियां साढ़े डोगरा कल्चर जां ब्याहें कारजें चा गायब होई चुकी दियां। एह् पराने ढोल दिक्खा दे तुस, एह् जि'यां बाजा, इसी टोटा आखदे, ओह् दिक्खा दे। एह् बीन शायद गै हून एह् कुतै लभदी होऐ, की के एह् चीजां जेह्ड़ियां बिल्कुल गायब होई चुकी दियां। जी, थुआढ़ा केह् नांऽ ऐ? गिरधारी लाल जी। ते तुस इ'यै इंस्ट्रूमेंट बजांदे ओ? हां जी, हां जी। किन्ने चिरै दा इसी बजांदे ओ? कोई 30 साल होई गे होने जी। जी, जी। हां जी, ते हां जी। काफी ज्यादा एह्दे च साह् दी जरूरत होंदी ऐ, की के स्वांस अच्छी गै होऐ ते बजदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल जी। ते केह् आखना चांह्दे ओ तुस, की के तुस इ'यै बजाया शुरू कोला गै जां बाजा बी बजांदे ओ? नेईं, इ'यै बजाया जी। जी, जी। हां जी, हां जी। ते मिगी लगदा निं थुआढ़ा फ्ही अग्गै कोई बजाई सकदा। नेईं, ऐसी गल्ल निं, बजाई सकदे, पर मगर फिर सखाई बी करनी पौंदी ना। जी, जी। हां जी। ते केह् खासियत केह् ऐ एह्दी, जेह्ड़ी एह् सारे हर चीजै कोला अलग ऐ ते डोगरे लोक इसी ज्यादा पसंद की करदे न? एह् महाराज देसी कम्म न, देसी डोगरे, देसी कनका दा फुलका होऐ ते मैदे दा फुलका थोह्ड़े मिली सकदा ऐ। एह् चीज होऐ, पित्तली बाजे बड़े बड़े मैंह्गे न महाराज, एह्दे कन्नै थोह्ड़े मिली सकदे। जी, जी, जी। अस डोगरे लोक आं, प्हाड़ी लोक आं, ते आखदे न असें जो बी ऐ ते देसी घ्यो ते डालडा थोह्ड़े मिलदा महाराज, देसी चीजां तां करियै असेंगी बलाया जंदा ब्याह् शादियें च। हां जी। ते थुआढ़ा केह् नांऽ जी? रंजीत कुमार जी। रंजीत जी, तुस जेल्लै कोई बेल दिंदा, बड़ी सोह्नी अवाज लांदे ओ, अस चाह्न्ने आं कि ओह् बी तुस सनाई ओड़ो, कि'यां तुस बेल कि'यां लांदे ओ कुसै गी? ओह् पर बेल, बेल, 50-51 रपेऽ दी बेल, मुड़े दे प्यो दी बेल, पर जी वे सारे गाने वाला जेह्दे नांऽ दी बेल। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। ते बिल्कुल अज्ज तुसें असें अपने डोगरा कल्चर कन्नै रूबरू करवाने दी कोशिश कीती ऐ। ते कैसी लग्गी अज्ज दी इं'दे सारे कन्नै गै साढ़ी जेह्ड़ी मुलाकात होई ऐ, अपनी राय जेह्ड़ी कमेंट दे माध्यम कन्नै जरूर देओ। जय डुग्गर ते जय डोगरा।